ਬੰਦੇ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਕਿ ਵੀ ਵਰ ਸਪੋਰਟਿੰਗ ਸਲਮਾਨ ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਦੋਸਤੋ ਬਿਸਮਿਲ੍ਲਾ ਰਹਿਮਾਨ ਰਹੀਮ ਮੈਂ ਆਪਕਾ ਭਾਈ ਸਲਮਾਨ ਔਰ ਮੇਰਾ ਭਾਈ ਭਾਈ ਕਿਆ ਅਲੀ ਪੰਜਾਬੀ ਬੋਲਾਂਗੇ ਬੋਲਾਂਗੇ ਚੱਕਾਂਗੇ ਫੱਟੇ ਚੱਕਦੇ ਲੁੱਕ ਦੇ ਸੰਜੋਲਾ ਡੋਲਾ ਬਿਫੋਰ ਐਂਡ ਆਫਟਰ ਡੋਲਾ ਓਕੇ ਡੂ ਫ੍ਰੋਮ ਟਾਪ 3 2 1 ਹਮਾਰਾ ਚੈਨਲ ਬੇਸਿਕਲੀ ਮੋਨਟਰੀਮ ਇਜ ਅਬਾਊਟ ਸਾਰੋ ਸਪੋਰਟਸ ਕੇ ਬਾਰੇ ਮੇਂ ਤੋ ਹਮਨੇ ਪ੍ਰੀਵੀਅਸਲੀ ਡਿਸਕਸ ਕੀਆ ਥਾ ਜੋ ਅਮੇਰੀਕਨ ਫੁੱਟਬਾਲ ਹੈ ਸੋਕਰ ਇਸ ਸਮੇਂ ਵਰਲਡ ਕੱਪ ਕਾ ਚੱਲ ਰਿਹਾ ਤੋ ਹਮ ਵਰਲਡ ਕੱਪ ਕੇ ਬਾਰੇ ਮੇਂ ਡਿਸਕਸ ਕਰ ਰਹੇ ਹੈਂ ਅਗਰ ਆਪ ਹਮਾਰੇ ਵੀਡੀਓਜ਼ ਦੇਖ ਚੁੱਕੇ ਹੈਂ ਤੋ ਯੇ ਹਮਨੇ ਉਰਦੂ ਵਰਜ਼ਨ ਹਮਾਰੇ ਸਪੈਸ਼ਲੀ ਪਾਕਿਸਤਾਨੀ ਔਰ ਸਾਊਥ ਏਸ਼ੀਅਨ ਦੋਸਤੋਂ ਕੇ ਲਈ ਕੀਆ ਸੋ ਹਮ ਪਹਿਲੇ ਰੀਕੈਪ ਕਰੇਂਗੇ ਕਿ ਹਮਨੇ ਕਿਆ ਦੇਖਾ ਸੋ ਫਾਰ ਜੋ ਹੈ ਜੋ ਟੋਪ ਟੀਮੇ ਹੈ ਇਸ ਵਕਤ ਉਹ ਇੰਗਲੈਂਡ ਹੈ ਆਸਟ੍ਰੇਲੀਆ ਹੈ ਨਿਊਜ਼ੀਲੈਂਡ ਔਰ ਉਸਕੇ ਸਾਥ ਇੰਡੀਆ ਜਿਸਨੇ ਲਾਸਟ ਜੋ ਮੈਚ ਸੀ ਜੀਤਾ ਅਭੀ ਤੀਨ ਮੈਚਸ ਹੋਏ ਇੰਡੀਆ ਵਰਸਿਸ ਪਾਕਿਸਤਾਨ ਵੈਸਟ ਇੰਡੀਜ਼ ਵਰਸਿਸ ਬੰਗਲਾਦੇਸ਼ ਔਰ ਇੰਗਲੈਂਡ ਵਰਸਿਸ ਅਫਗਾਨਿਸਤਾਨ ਆਪ ਲੋਕਾਂ ਨੇ ਦੇਖਾ ਆਈ ਮੀਨ ਇੰਡੀਆ ਵਰਸਿਸ ਪਾਕਿਸਤਾਨ ਯਾਰ ਕੀ ਕੀਤਾ ਹਮਨੇ ਯੇ ਕਿਆ ਮਾਰਾ ਹੋਇਆ ਹੋਪਸ ਹਮਾਰੇ ਸਾਥ ਥੀ ਹਮਨੇ ਟੌਸ ਜੋ ਜੀਤਾ ਜੀਤਨੇ ਕੇ ਬਾਅਦ ਆਪਕੋ ਕਪਤਾਨ ਜੋ ਹੈ ਯੂ ਨੋ ਪ੍ਰੋਫੈਸਰ ਇਮਰਾਨ ਖਾਨ ਆਪਕੋ ਬਤਾ ਰਿਹਾ ਹੈ ਕੈਪਟਨ ਰਹਿ ਚੁੱਕਾ ਹੈ ਜਿਸਨੇ ਮੈਂਟੈਲਿਟੀ ਚੇਂਜ ਕਰ ਦੀ ਹੈ ਵਸੀਮ ਅਕਰਮ ਅਦਰ ਇੰਡੀਵਿਜੁਅਲਸ ਆਪਕੋ ਬੇਸਿਕਲੀ ਕਹਿ ਰਹੇ ਕਿ ਸਾਰੇ ਕਿ ਭਾਈ ਜਾ ਕੇ ਟੌਸ ਜਿੱਤੇ ਬੈਟਿੰਗ ਕਰੋ ਫਿਰ ਡਿਫੈਂਡ ਕਰੋ ਆਪਕੋ ਬੋਲਿੰਗ ਹੈ ਆਪ ਲੋਕ ਉਲਟਾ ਕੰਮ ਕੀਆ ਸਰਫਰਾਜ਼ ਭਾਈ ਇਹ ਕਿਆ ਕਰ ਰਹੇ ਹੈ ਚੰਗਾ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਆਈ ਮੀਨ ਇੰਡੀਆ ਵੇਖੋ ਇੰਡੀਆ ਦੇ ਪਰਲੇ ਪਾਸੇ ਦੀ ਉਹਦੇ ਸਾਈਡ ਉਨ ਲੋਕਾਂ ਨੇ ਜੋ ਸਕੋਰ ਕੀਆ ਉਹਨਾਂ ਨੇ ਬੈਟਿੰਗ ਕੋ ਵੀ ਕੰਟਰੋਲ ਕਰਕੇ ਰੱਖਿਆ ਹੈ ਵਿਰਾਟ ਕੋਹਲੀ ਨੇ ਅੱਛਾ ਖੇਲਿਆ ਔਰ ਖੇਲਣ ਕੇ ਬਾਅਦ ਜੋ ਰੋਹਿਤ ਸ਼ਰਮਾ ਨਹੀਂ ਰੋਹਿਤ ਸ਼ਰਮਾ ਸਪੋਰਟ ਕੀਆ ਵਿਰਾਟ ਕੋਹਲੀ ਫਿਰ ਲੈ ਕੇ ਕੈਪਟਨ ਕੈਪਟਨ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕੈਪਟਨ ਹੀ ਨਹੀਂ ਖੇਲ ਕੇ ਗਿਆ ਔਰ ਜਦ ਬਾਰਿਸ਼ ਹੋਈ ਹੈ ਡੀ ਐਲ ਐਸ ਮੈਥਡ ਯੂ ਨੋ ਵੀ ਆਰ ਟਾਕ ਅਬਾਊਟ ਡੀ ਐਲ ਐਸ ਮੈਥਡ ਮੈਨ ਇਸਕੇ ਬਾਰੇ ਮੇਂ ਕਿਆ ਕਿਆ ਮਸਲਾ ਹੈ ਹਮਾਰੀ ਕੋਈ ਫੇਵਰ ਮੇਂ ਆਤਾ ਹੀ ਨਹੀਂ ਹੈ ਤੇ ਉਸਕੇ ਬਾਅਦ ਜੋ ਆਪ ਦੇਖੇ ਕਿ ਅਗਲਾ ਮੈਚ ਹੈ ਮੈਂ ਨਹੀਂ ਰਹੋ ਇੰਡੀਆ ਵਿੱਚ ਪਾਕਿਸਤਾਨ ਹੋ ਗਿਆ ਫਿਰ ਆ ਗਿਆ ਵੈਸਟ ਇੰਡੀਜ਼ ਬੰਗਲਾਦੇਸ਼ ਇਹ ਅਪਸੈਟ ਹੈ ਮੈਂ ਸੋਚ ਰਿਹਾ ਕਿ ਵੈਸਟ ਇੰਡੀਜ਼ ਜਾ ਕੇ ਕੰਮ ਕਰਾ ਜਾਏਗਾ ਮਗਰ ਬੰਗਲਾਦੇਸ਼ ਮੇਂ ਜੋਸ਼ ਹੈ ਬੰਗਾਲੀ ਭਰਾਵੋ ਤੁਹਾਨੂੰ ਥੰਬਸ ਅਪ ਫੋਰ ਹੈਵਿੰਗ ਦਿਸ ਸਪੋਰਟ ਤੇ ਚੰਗਾ ਕਰਨ ਦਾ ਵਾਟ ਡੂ ਯੂ ਥਿੰਕ ਹਾਂ ਬਹੁਤ ਅੱਛੇ ਬਹੁਤ ਅੱਛੇ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਲਗਾ ਸੋ ਬੰਗਲਾਦੇਸ਼ ਕੇ ਬਾਅਦ ਇੰਗਲੈਂਡ ਵਰਸਿਸ ਅਫਗਾਨਿਸਤਾਨ ਰਾਈਟ ਇੰਗਲੈਂਡ ਆਲਰੇਡੀ ਜੀਤ ਰਿਹਾ ਇੰਗਲੈਂਡ ਕੇ ਜੋ ਬੈਟਿੰਗ ਹੈ ਔਨ ਪੁਆਇੰਟ ਹੈ ਫੀਲਡਿੰਗ ਔਨ ਪੁਆਇੰਟ ਬੋਲਿੰਗ ਔਨ ਪੁਆਇੰਟ ਔਰ ਉਸ ਉੱਪਰ ਆਪ ਡਾਲ ਦੋ ਅਫਗਾਨਿਸਤਾਨ ਅਫਗਾਨਿਸਤਾਨ ਬੇਸਿਕਲੀ ਇੱਕ ਤੁੱਕਾ ਨਵਾਂ ਕੌਮ ਹੈ ਜਿਸਨੇ ਆਪਣੇ ਹਾਇਰ ਸਕੋਰਰ ਕੋ ਨਿਕਾਲ ਦਿਆ ਕਿ ਬਈ ਉਹ ਪਾਕਿਸਤਾਨੀ ਹੈ ਔਰ ਫਿਰ ਜਾ ਕੇ ਕਹਿ ਰਹੇ ਕਿ ਜਿੱਤ ਰਹੇ ਅਭੀ ਲਾਸਟ ਮੈਚ ਮੇਂ ਜੋ 75 ਜਿਸਨੇ T10 ਮੇਂ 16 ਜਾਂ 15 16 ਬੋਲੋਂ ਮੇਂ 75 ਰਨਸ ਕੀਏ ਆਪ ਉਸੇ ਨਿਕਾਲ ਦੇਤੇ ਹੋ ਮਗਰ ਯਾਰ ਇਹ ਕਿਆ ਕੀ ਹੈ ਬੇਸਿਕਲੀ 110 ਆਈ ਮੀਨ ਵਹਾਬ ਰਿਆਜ਼ ਹੂ ਵਾਸ ਦੇ ਔਰ ਦੂਸਰੇ ਕੌਣ ਤੇ ਕੋਈ ਜ਼ਿੰਬਾਬਵੇ ਦਾ ਬੋਲਰ ਜ਼ਿੰਬਾਬਵੇ ਦਾ ਵਹਾਬ ਰਿਆਜ਼ ਯਾਰ ਕੀ ਕਰ ਰਿਹਾ 110 110 ਉੱਪਰ ਸੇ ਹਾਂ 9 ਓਵਰੋਂ ਮੇਂ 9 ਓਵਰੋਂ ਮੇਂ ਕਰ ਦਿਆ ਪਠਾਨੋ ਕੀ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਕੀ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਤੇ ਦੀ ਅਦਰ ਥਿੰਗ ਜੋ ਹਮਨੇ ਬਾਤ ਛੇੜੀ ਹੈ ਆਈ ਮੀਨ ਹਮੇ ਬਾਤ ਨਹੀਂ ਕਰਨੀ ਚਾਹੀਏ ਕਿਉਂਕਿ ਇਹ ਇੱਕ ਤਰ੍ਹਾਂ ਸੇ ਪੀਸੀਬੀ ਕਾ ਡਿਸੀਜਨ ਹੈ ਰਾਈਟ ਕੋਚ ਭਾਈ ਜਾਨ ਆਪ ਕਿਆ ਕਰ ਰਹੇ ਆਪ ਜੋ ਹੈ ਸਿਲੈਕਟਰ ਭਾਈ ਜਾਨ ਆਪ ਕਿਆ ਕਰ ਰਹੇ ਜਿਸ ਬੰਦੇ ਨੇ ਇਤਨੀ ਦੇਰ ਸੇ ਅਗਰ ਆਪ ਉਸਕੋ ਡਾਲ ਰਹੇ ਹੈ ਟੀਮ ਮੇਂ ਕਿਉਂ ਔਰ ਤੀਸਰੀ ਬਾਤ ਹੈ ਕਪਤਾਨ ਭਾਈ ਆਪ ਕਪਤਾਨ ਹੋ ਲੀਡ ਕਰੋ ਆਪਕਾ ਕਾਮ ਹੈ ਕਿ ਆਪਣੀ ਟੀਮ ਕੋ ਰਿਵਾਈਟਲਾਈਜ਼ ਕਰਨਾ ਇਮਰਾਨ ਖਾਨ ਅਗਰ ਆਪਕਾ ਕੋਈ ਐਗਜ਼ਾਮਪਲ ਨਹੀਂ ਹੈ ਨਾ ਬੈਟਿੰਗ ਮੇਂ ਜਾਂ ਬੋਲਿੰਗ ਮੇਂ ਮਗਰ ਕਪਤਾਨੀ ਮੇਂ ਆਪਕੇ ਪਾਸ ਇਤਨੀ ਬੜੀ ਇੱਕ ਐਗਜ਼ਾਮਪਲ ਹੈ ਬਹੁਤ ਕਪਤਾਨ ਰਹਿ ਚੁੱਕੇ ਹੈ ਮੀਂ ਵਸੀਮ ਅਕਰਮ ਕੇ ਕਪਤਾਨੀ ਕੇ ਦੌਰਾਨ ਹਮ ਵਰਲਡ ਕੱਪ ਦੇ ਫਾਈਨਲ ਮੇਂ ਗਏ ਥੇ ਜੋ ਹਮਨੇ ਵਹਾਂ ਫਤਿਹ ਪਤਪਤ ਕੀ ਹੈ ਵੋ ਅਲੱਗ ਬਾਤ ਹੈ ਮਗਰ ਹਮਨੇ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀ ਹੈ ਹਮ ਜੋ ਫਾਰਮ ਮੇਂ ਆ ਕੇ ਟੀਮ ਮੇਂ ਥੀ ਅਬ ਆਪਕਾ ਬੋਲਿੰਗ ਹੈ ਮੁਹੰਮਦ ਆਮਿਰ ਨੇ ਯਾਰ 4 ਵਿਕਟੇ ਲਈ ਹੈ ਵਿਕਟੇ ਉਹ ਵਿਕਟੋਂ ਲੈ ਰਿਹਾ ਇਕਨੋਮਿਕਲ ਇਤਨੀ ਇਸਕੀ ਆਈ ਥਿੰਕ 4 ਜਾਂ 3 ਰਨਸ ਕੀ ਇਕਨੋਮੀ ਹੈ ਇਸਕੀ ਆਪਕੇ ਪਾਸ ਬੋਲਿੰਗ ਹੈ ਬੋਲਰਸ ਹੈ ਜੋ ਨਹੀਂ ਕੰਮ ਕਰ ਰਹੇ ਉਨਕੋ ਮੂਵ ਕਰੋ ਆਪ ਬੈਟਿੰਗ ਆਰਡਰ ਮੇਂ ਚੇਂਜ ਕਰੋ ਰਾਈਟ ਯਾ ਮਗਰ ਉਨਕੇ ਫੈਨਸ ਬੜੇ ਮਜ਼ੇਦਾਰ ਹੈ
यार हार रहे हैं फिर भी करें चिक्का एंजॉय कर रहे हैं, एंजॉय कर रहे हैं. हमारे जो फैन है और जो हमारे भी एक आदत है, हम भी एक्सप्रेस कर रहे हैं कि हम बेसिकली जो है क्या कर रहे हैं कि जो है नुक्ताचीनी परफॉर्मेंस अच्छा कर रहे हैं. यार बड़े चंगे साढ़े बैटरमैन है, बॉलर है, वाह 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 वाह. सपोर्ट जरूर हमें करनी चाहिए, मगर ये बैड डिसीजन जो लिया है उसको जरूर करेक्ट करना चाहिए. गलतियां कभी बुरी नहीं होती, आपको हमेशा सिखाती हैं. मे बी ये लेसन है, चार मैचेस आने वाले हैं, मगर यू कैन डू बेटर, यू कैन डेफिनेटली डू बेटर. मेरे अब्बा जी कहते हैं कि यार फेलियर से कभी घबराओ नहीं, फेलियर आपको एक बेस्ट लेसन देते हैं ऑन अ कॉस्ट, ऑन अ कॉस्ट. आपका टाइम लॉस होता है, मगर अगली दफा आप उस चीज से अवॉइड करो. अगर नहीं करते फिर आप फॉलो, फिर आपको जो है सीरियस एक्शन, आपको टीम में से सिलेक्शन में देखना चाहिए कि आपको रखना चाहिए या कहां रखना चाहिए, आप परफॉर्मेंस दें. अच्छा सिंपल सा सेगमेंट मूव करते हैं ये हमारे पॉइंट टेबल में. आप लोगों को नहीं पता मेरे भाई के दरमियान ना एक पॉइंट टेबल चल रहा है. बस और मैं बताना चाहता हूँ मैं गूंगा नहीं हूँ, मैं बोल सकता हूँ. बोल सकता मैं अभी बड़ा सोच रहा हूँ, सोच रहा है कि पॉइंट के बाद. क्योंकि पता क्या हुआ, इस मैच में जो पिक किया था ना हमने इंडिया वर्सेज पाकिस्तान, वेस्ट इंडीज वर्सेज बांग्लादेश और इंग्लैंड वर्सेज अफगानिस्तान, तो पिक्स जो थी इंडिया मेरी पिक थी तो मेरे तीन पॉइंट थे, चार बन गए. फिर सलमान की अगली पिक क्या थी, वेस्ट इंडीज पिक की, हार गए तो, बस तो फिर मेरे पांच पॉइंट हो गए. आखिरी दफा इंग्लैंड वर्सेस अफगानिस्तान, मैंने कहा लम सबसे जो खोचल घोड़ा है ना वो शायद जीत जाए, और उसने क्या किया, उसने लिद की थी. सो लिद करने के बाद स्कोरिंग हुई है कि मेरा पांच है, सलमान के चार पॉइंट्स हैं, और देखेंगे अगले टीम में क्या होना है. अच्छा अगले जो मैचेस आने वाले हैं, राइट, सो हमारा अगला है न्यूजीलैंड वर्सेस साउथ अफ्रीका, राइट. न्यूजीलैंड से आगे है ऑस्ट्रेलिया वर्सेस बांग्लादेश, इंग्लैंड वर्सेस श्रीलंका, और कौन सा, इंडिया वर्सेस अफगानिस्तान. अफगानिस्तान राइट, अफगानिस्तान सोचना पड़ा यार क्यों है. एंड वेस्ट इंडीज वर्सेस न्यूजीलैंड. न्यूजीलैंड अच्छा पांच है अभी तो, स्कोर पांच और चार चल रहा है, प्रेडिक्शन क्या है. बस देख लो हकीम सलमान के ये लिख लो हकीम सलमान है. वाह वाह वाह. आज मैं हकीम दास दसदा की दसदा है. हकीम साहब कह रहे हैं कि बस यही टीम जीतेंगी. न्यूजीलैंड अच्छा न्यू साउथ अफ्रीका साउथ अफ्रीका न्यूजीलैंड ओके न्यूजीलैंड फॉर आई थिंक साउथ अफ्रीका ठीक है सर. कोई गल नहीं, लॉन्ग शॉट्स सो फार सो गुड, साढ़े जरिए जीत रहे हैं कोई गल नहीं. पर एट द एंड द बिगेस्ट लॉन्ग शॉट असी चाहते हैं कि विन करना से, द वन वी वांट टू विन, जो हम जिताना चाह रहे हैं वो पाकिस्तान है. डेफिनेटली अभी लॉन्ग शॉट है, यानी उसका पहुंचना अल्लाह ताला, जिस तरह वो 99 में रमजान में हम कर रहे थे, मेरी अम्मी ने कहा यार अफ्तारी नहीं बनेगी जब तक पाकिस्तान नहीं जीतेगा. तो हम पाकिस्तानी बिल्कुल डाई हार्ड फैंस हैं, हमें पता है कि हमारी टीम कौन है, हम डेफिनेटली सपोर्ट कर रहे हैं. मगर ओके सो न्यूजीलैंड हो गया, फिर ऑस्ट्रेलिया बांग्लादेश, ऑस्ट्रेलिया हो गया, मेरा बांग्लादेश हो गया, ठीक है. इंग्लैंड वर्सेस श्रीलंका, इंग्लैंड हो गया. अच्छा इंग्लैंड पता नहीं उसकी भी, अब जिस तरह बेंसो खेल रहा ना हो सकता है इंग्लैंड की कोई. अच्छा इंडिया वर्सेज अफगानिस्तान, इंडिया. अच्छा चलो यार विनिंग करो, और आखिरी जो है वेस्ट इंडीज वर्सेस न्यूजीलैंड, न्यूजीलैंड. अच्छा क्रिस गेल, जमैका, शिकागो. बस अब देखो होता क्या है, सोचने पे लग गया कि क्या ये सही प्रेडिक्शन थी. 100% गारंटी, गारंटी नहीं नहीं ओके वरना अगर हमने इंतखाबात के बाद इस जरदारी को लाड़काना कराची पिशावर और लाहौर की सड़कों पे ना घसीटा तो मेरा नाम शहबाज शरीफ. बेटे मेहनत करोगे तो दवाइयां जसर होएगा. फाड़ दूंगा शहबाज शरीफ वाली बातें, मेरा नाम बदल देना. अच्छा नहीं पता क्या कहेंगे, सो जो ये जीतेगा एट द एंड ऑफ द डे वो अपना सर शेव करेगा. बस फिर तो ओ माय गॉड, नहीं सीरियस है. अच्छा दोस्तों अगेन ये हमने पहली दफा किया है, ये हमारी पहली एपिसोड है फ्रॉम बॉन्टी मंडरी, हमारा चैनल है, प्रोडक्शन बाय गाइडेड पाथ. तो हम आगे भी आप लोगों के लिए कंटेंट प्रोड्यूस करना चाहते हैं. सो टू मेक श्योर जस्ट टू कि हम रैप अप करने के लिए कि मेक श्योर यू लाइक शेयर और सब्सक्राइब करें,
और सपोर्ट करें। हम पाकिस्तान में नहीं है मगर हमारा दिल जो धड़क रहा है वो पाकिस्तानी टीम के लिए, पाकिस्तान के प्रोग्रेस के लिए है, और इंशाल्लाह कि हमें जिताने की कोशिश है। बाकी टीमें हमारी पाकिस्तान की हमेशा आपको पता है कि कभी वो अमेजिंग होती है कि हमारे दूसरे टीमों के छक्के छुड़ा देते हैं, और जब हमारी टीम लिद करने पे आती है तो बिल्कुल कहती है कि भाई हम हार कैसे सकते हैं, हम आपको हमारे पास विनिंग टॉस है, नहीं हम नहीं उनको देंगे, भाई बैटिंग तो अड़कोल है कि नहीं, की करोगे। सो हमारी दोस्तों हमारे तरफ अल्लाह हाफिज, दिस इज अगेन मंटी मन ड्रीम, मेरा नाम अली है, मेरे साथ मेरा भाई सलमान, सलमान अली सलमान, इज देयर एक्टर, एक्टर का नाम है अली सलमान, सलमान अली या अली सलमान, हो सकता है। मैं यार ज्यादा टीवी नहीं देखता, टीवी देखते चलो ड्रामे देखा करो। ऑलराइट, सी यू गाइस, ओके गाइस, रब रखा, पीस।